মোর জীবন ধক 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 করছে, পট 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 করছে। কিন্তু তুমি কাଣା করবে বুয়া? মোর জীবন তো অন্ধকুপু লাগি যাচ্ছে। তোকে তো লিয়া পিটাই খেলা পর হাসি লাগুছে নাকি? মোর জীবন দেশি কি রেসি দে হেতির চিন্তা মুই করুছে। হেলে মোকে চিনি পারবে কেন? তারপর দৌড়ে মোকে চিনবা। মুই তো টিটলাগড় মধু মালতী লিখে দিছিছে। काय करे के तमा मुके जदि से बेटा मन देखी देवे मोके यार जीवन ती नहीं रखत रे बुआ। सब जानो धामा तो के लाज रे बेशर्मिया ती तो सब जाने छु। जदि से मन कर लगे जदि कथाटा कइते नी तो के मुई नी छा कुटकुटा को ठेसी पकामी। विटर में हेलो मम्मी छड़ी दला कर भता रे छड़ी दला कर भता पापी हल घर के लाख शरम करवा जिनिस खाना में मोर जीवन लुकावा काजे में केनता व्यवस्था करी कर पले आसी छ से गोड़ के पीटा माहेल रे ननी छानी जला तो भाता बोली छे दाटी के साइड है केंदी के जैसी वो केनता करथी बैग बैग हेला जे तरपुआ के हला बाबू हला की नानी हला देखु तो के 11 मास्टर वाला आ बीटा माहेल रे ननी छानी जला तो भाता मैं खुशी बहुत लेबू खुशी खुशी वाह हेलो मोके देखले नहीं छाड़त रे बुहा मोके चिनवे के तारपर दम रे मोके चिनवा ताहले छने कर लागी रमाधर में हेजी हिजी ताके কথা কইছি राजकुमार हमें तो पहुंची जाइए से प्रीतिपुर गाँव अरे हाँ प्रीतिपुर गाँव से रंगाधर बुढ़ा का घर निकट को ए होते से रंगाधर तो कला निश्चय राजकुमार जो छिड़ाई जाती से की है तांको पथरी के बुझिबा राजकुमार तेरे ठीक होती तेरे जाई की पथरी बुझिबा ठीक होती राजकुमार मानसी
ଓ ମାଉସୀ ଆସୁଛ ନାଇଁ ମାଉସୀ ଶେଷ ରଙ୍ଗା ଗୋଟେ ଘର ଅଛି ନାଇଁ রঙা ধরার কথা নিচ্ছে মানুষকে না কেমন কথা নি কহ গো বুয়া বুড়াকে তো গো বুয়া 3 দিন হয়ে গেল তুল দূরে জমি উঠিলা কোন কইলো জ্বর হচ্ছে হয় বুয়া বুড়াকে জ্বর হচ্ছে হাসপাতালে এডমিট করিছ গো বুয়া এ কোন করছ মা হাতে বুয়া মুই সৎ কথা কহুছে তুমি সত করছ হ্যাঁ বুয়া এ বুয়া কুয়া বুড়া কেমন আলো হচ্ছে বুড়া কেমন আলো হচ্ছে মাউসি তুমি জানি না আরে হ্যাঁ হ্যাঁ শাশুড় আপনি আমার রাজ্য সব ধন সম্পত্তি নিয়ে আসছে সেটি আমি খুঁজছো যা ঘরকে করে তুই 10 টাকা ওর তৈরি আরবা কাকে 5 টাকা কোন ধর্মঙ্গা মঙ্গলতে কি করাবা মঙ্গলতে কি করালে গোপুয়া জন্তরে ভড়র হাওয়ালে পাখি বুড়া কে কথাকে কহব গোপুয়া হে বুড়া যদি মরি যেতাকে নি তুই দুকে টপি দেতি আর গোটা মনস করতে মাউসি মোর মা বুয়া জানতা ঢঙ্গে তাকে বিয়া করি দেলা যে মা গো ସବୁବେଳେ ମୋର ନାକଲ ଗଦ ଗଦି ଦେଖছে ଗୋପୁଆ যা কথাকে কইবি গোপুয়া বুড়ার পাখির কথাকে ক্যা হে বুড়া বুড়া তোকে হিনস্তা হওয়া তোর রক্ত পি দিবা কি ফটফটি কনি মোতে ভটা না রে তোর বুয়াকে ধকা লাগানো মোর মুরুষ মূর্তি কি দিছি যে হেতির চিন্তা করছে সে বলতে তোকে ধকা দাঁড়ানো রে এই মাউসি তুমি সত্যি জানি না চাকরি রেখে তুমি আসবো নেই জানা বুয়া তুমি ঠিক আছে মাউসি চাকরি আসিবা পর্যন্ত নয় কি অপেক্ষা করছো নেই বুয়া অপেক্ষা নেই করো বুয়া যা কথা করবার আছে আমি আসলে বুড়াকে কই দেমি করছে বুয়া না মাউসি আমি কম সে বুড়া পাখে আছি সে ସେଥିପାଇଁ করছো সে বুড়া আসিবা পর্যন্ত আমি এটি অপেক্ষা করবো পড়িব এ বুয়া অপেক্ষা নেই করো বুয়া বুড়াকে আলে কই দেবি বুয়া গো মোর নাক মাটি কেনে দেখবাতে রাজকুমা মতে যা সন্দেহ হଉଛି ରଙ୍ଗଧର ବୁଢା ଆଉ କେହି ନାହାନ୍ତି ଆମ ରାଜ୍ୟରେ ରଙ୍ଗ ଲଗେଇବା ବୁଢା ଏ ମାଉସୀ ହଉଥିବେ তুমি সত্য করছো ନିଶ୍ଚୟ ରାଜକୁମା ତାଙ୍କ କଥାବାର୍ତ୍ତାରୁ ଜଣା ପଡାଉଛି তাহলে যাইছি দেখিবা
सतरे माउसी ना से सो रंगा धर बुढ़ा निश्चय राजकुमार ତାଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇ ନିଶ୍ଚୟ ଦେଖିବା ए माउसी अरे सबरे काहे के पछपटे कथाबार्ता कर कहले आई के मोबाइल के कथा हुआ ना ए बुआ मोका थबो मोर मनो लगे मुंह देखा मागे लाज लागती कौन कहला तुमको मुंह देखे बाबा लाज लागछि हाय बुआ मुंह देखा मागे लाज लागती देख माउसी आमे हतो तो मोबाइल को हमको तो कोन मुंह देखेबनी ए बुआ हे बुढ़ा पाटी का हिनस्ता का बुआ हे हमर हलधरा बाबू सन पदे पदे कथा हेले ती बुआ आसी मन र खेती कर भुटर भुटर हेती आवे तापर पिपी पकासी কি কি অসুবিধা বলি মাসি नहीं बुआ कम मत बिहार करे छे बुआ करे जो ए माउसी आई मोबाइल देखे ना नहीं मामो के ला कर তুমি দেখিবনি आई मो निके देखि देखछि या अरे बुढ़ा चल हमर राज्य सब धन संपत्ति लेके आसी एठी अरे सुन बुढ़ा अरे कौन खचले या बारा के पोलो मत तिरा के ना आई थी अच्छा तू इमिते होची आई ए बुआ जरा पापा कोली कोली बुआ एनी गियर मन जीवन सेवा प्रदान करता पापा में करे के बिटू कहबनी मां बिटियारा अरे आमो केमिति विश्वास लागिबा केमिति काम करिबो बोली तम के जुहार करे छगवान ता पक्कम तेरे तो तो पुरे एमिति खाइनो आई ना ना तो ते उचित शिक्षा सेवसली पापी के मार लगनता अरे काहे तू से चंडीदा है बेटा लगी खामई काम करी छे मेरा में अंता काम करवाले पर दिसी तो भनी के चली आछे ना हां आई ताको पर हम जम्मूपुर को पड़ गई जमापुर अरे हां सटा केते किलोमीटर बा अरे तू बहुत दूर अरे हां मैं दरबा के पैतारी के आज जाके देखी क्या सा जल्दी के जीवे मोके खड़ा करी कहीं छाड़ी गले बजावे या मोके खड़ा करी नाने बजावे अरे बुढ़ा अरे काहे के कंचो हां भाजा मरी गला तो भरगो होते हाय आज तू किमिस कंची डांस खेलाते तरबुआ के हाला काटे हाला मैं मारे खेलो तो खोचा तर काटे वाला एवा भंजा के मारी कोरी कोरी
अबे बुढ़ा अरे कौन लगा मुझे निश्चय महाराज उचित शिक्षा में कांदा ना बुआ और किस्ता भी करू मां विद्या मोर जीवन थिला पलन जानता काम नहीं कर तो कहू छाता कहूती मोर टंगरा उड़ा को भाई पता को होची तो कोई विश्वास करी आज तो ना की ना तो गुना कैसे निकी ए बुआ तमन के जोर कर छ बुआ अंता पाप कमर के भी नहीं करे हेलो हेलो